पुराणे पार जो कोई सनी हो सोगवारी थी। किसो पंहिंजो ॿुधाए थो, असांजी दिलि दुखाए थो। वरी को घाव खाए थो, वरी को घाव खाए थो। उदासी लुढ़क वांगे ई अखियुनि मां पोइ छणे थी आई। किथे कंहिं ॾूर सहरा में कवि जो दर्द ॻाए थो, असांखे घाव खाए थो। अचनि था यादि से लम्हा अव्हां सां सजण गुज़रिया। पहिरीं पोइ पार तुंहिंजे जा पता मनड़ो पुछाए थो, असांखे घाव खाए थो। जॾहिं बि ॻोठ जूं गलियूं सिंगारे ऐं संवारे थो, जॾहिं बि प्यार तुंहिंजे जा पखी कोई उॾारे थो। वरे थो रोल बादलई भिटनि खे जो पुसाए थो, असांखे घाव खाए थो, असांखे घाव खाए थो। असां खाना बदोशन जी बिना मंज़िल ठिकाणे जे रुगो थी दरबदर जहपल वरी वापसि वरूं था। पोइ करे थो चंड चिथरूं ऐं सितारा भी खिलाए थो, असांखे घाव खाए थो, असांखे घाव खाए थो।